भैया नमस्कार। भैया आज हम रउरा के बताओ तनी 4 घंटा में 900 रुपया कमाए वाला। ज़्यादा मेहनत भी नहीं खे, मात्र रउरा 4 घंटा सुबेरे के टाइम में रउआ एगो छोटा सा दुकानदारी करके रउआ डेली के डेली रउआ 900 रुपया कमा सकतनी, जौन की महीना में हो जाता 27,000 रुपया। तो रउरा से हम यही रिक्वेस्ट करें कि रउआ वीडियो पर लगातार बना रही, रउआ वीडियो छोड़ के एने ओने मत जाए, चाहे रउआ स्क्रिप्ट करके मत देखें, ना तो रउरा कुछ बात समझ में आई आ कुछ बात समझ में ना आई। तो चलिए रउआ लगातार वीडियो पर बना रही और हम वीडियो के चालू करतनी। चलिए रउआ के हम सारा हिसाब किताब जोड़ाओ तनी, कितना कमाई हुई या कितना फायदा हुई आ उहो कई घंटा के दुकानदारी में रहुआ आसानी से 27,000 रुपया 30 दिन में कमा सकतनी, यानी कि महीना दिन में और एक दिन में 900 रुपया। तो एकरा खातिर भैया रउरा ले लेवे के बा 1 किलो आटा। रउरा ई आटा या दाल सुन के रउआ हड़के मत, ऐसे कि रउआ लगातार वीडियो पर बने रही, हम का चीज़ बतावा तनी रउआ ओकरा के समझेम देखेम तबे समझ पाएम आ तबे रउआ महीना के 27,000 रुपया कमा पाएम और रउआ एक दिन में 900 रुपया कमा पाएम, उहो सिर्फ 4 घंटा में। पूरा दिन 8 घंटा ड्यूटी कैला के जरूरत नहीं है। तो रउआ 1 किलो आटा ले ली ओकरा बाद में रउरा आधा किलो रहर के दाल ले ली, ठीक बा। अब ओकरा बाद में रउरा 100 रुपया के या तो कोनो हरा सब्जी ले ली भुजिया बनावे खातिर, आ ना तो रउरा आलू के ही भुजिया बनावे के मन करता तो रउरा आलू के ही भुजिया बना ली। तो और 1 किलो आटा हो गई, जवना में बेचे वाला रोटी 40 गो हुई। अभी रउआ मत सोचम कि रोटी बेचवही है कि का करी है, रउआ देखी, देखला के बाद रउरा समझ पाए तो कम कि बा भाई धंधा तो गजब के बा। तो 1 किलो आटा में राउर 40 गो रोटी हो जाई फर्स्ट क्लास बढ़िया खाए वाला। आधा किलो रहर के दाल में समझ जाई कि 20 आदमी आसानी से खा ली। उ रहर के दाल के रउरा तड़का कर देवे के बा, ओकरा के रउआ फ्राई करके तड़का बना देवे के बा, दाल तड़का। दूसरा में रउरा या तो आलू ले ले बानी, ना चाहे तो रउआ कोनो हरा सब्जी ले ले बानी तो ओकर रउरा भुजिया बना देवे के बा। तो समझ जाई कि राउर 1 किलो आटा में 40 गो रोटी तैयार, आधा किलो रहर के दाल हो गई। दूसरा में समझ जाए कि रउआ 100 रुपया के कोनो चीज़ के भुजिया हो गई, जौन की दाल रोटी के साथ में खाए वाला। तो भैया राउर 1 किलो आटा के कीमत हो गई 35 रुपया, और ओकरा साथे राउर आधा किलो रहर के दाल के कीमत हो गई 60 रुपया। 100 रुपया के रउआ कोनो हरा सब्जी ले ले बानी, चाहे रउआ आलू ले ले बानी। तो 100 रुपया के राउर हो गई सब्जी, 60 रुपया के राउर हो गई रहर के दाल, यानी कि 160 रुपया। 35 ना रउआ 40 रुपया मान ली आटा के, तो 160 है आटा के 40 रुपया मिल के राउर हो गई 200 रुपया। 200 रुपया हो गई। एकरा में रउरा 50 रुपया के गैस जोड़ ली, चाहे लकड़ी जोड़ ली, रउआ जैसे बनाई, लेकिन 50 रुपया रउआ जोड़ ली, 250 रुपया हो गई। 30 रुपया के रउआ तेल मसाला मान ली, ठीक बा। तेल मसाला हो गई, ओकरा में 20 रुपया के रउआ प्लेट मान ली। खर्चा लेके भैया और टोटल अमाउंट हो गई 300 रुपया। समझ जाई कि 300 रुपया में कई प्लेट और नाश्ता तैयार हुई, तो और नाश्ता तैयार हुई 20 प्लेट। एकरा के बेचे के बाद 30 रुपया प्लेट के हिसाब से, तो 10 प्लेट के हो गई 30 रुपया के हिसाब से, 30 दहिया 300 रुआ लगे तो बा 20 प्लेट, तो टोटल हो गई 600 रुपया। और पूंजी कितना लागल बा, तो और पूंजी लागल बा मात्र 300 रुपया। तो रउआ एकर मतलब भइल कि 1 किलो आटा के रउरा समझ जाए कि नाश्ता बना देतनी और ओकरा के रउरा बेच देतनी तो 20 प्लेट होता, तो समझ जाए कि रउरा 300 रुपया आसानी से कमा सकतानी, उहो पूंजी छाँट के। तो सवेरे रउरा समझ जाई कि 6:30-7 बजे से लेके 9 बजे 10 बजे तक जो नाश्ता के टाइम होला, जो लोग नाश्ता करेला, उहे टाइम में रउआ मात्र 7 बजे से लेके 10 बजे तक, यानी 4 घंटा 3 घंटा के रउरा दुकानदारी करे के बा। इतना देर में रउआ समझ जाए कि मैंने 3 किलो आटा तो आसानी से खप जाए, यानी कि 1 किलो आटा में राउर भइला 20 गो ग्राहक, तो 3 किलो आटा में बेच दिया 60 गो ग्राहक होता। और रउरा कहीं भी दुकानदारी करें तो समझ जाए कि 60 गो ग्राहक कोनो बड़ा बात नहीं है। कोनो नाश्ता के दुकान पर 50-60 आदमी 70 आदमी 100 आदमी अबे करेला नाश्ता पानी करे, तो रउरा आसानी से समझ जाए कि 1 किलो आटा बेचनी तो 300 रुपया कमैनी, तो 3 किलो आटा पर 60 गो ग्राहक के बीच में रउरा 900 रुपया आसानी से कमा सकतनी। 1 किलो आटा पर 300, तो 3 किलो आटा पर 3 तिहाई 900 रुपया, आई रउरा हो गई महीना के 27,000। देखिए भैया रउरा मन में इहो सवाल उठत होई कि आखिर में भाई ई रोटी तड़का दाल भुजिया ई भाई काहे मने बेचे के आदमी बतावता। तो ई चीज़ हम रउरा के बहुत बढ़िया से समझा देतनी और रउरा समझ ली कि हम काहे बेचे के कहतनी। देखिए भैया कहीं भी रउरा होटल में जाएम तो नाश्ता में का मिलता, पूड़ी सब्जी मिलता, कहीं चना लिट्टी मिलता, कहीं छोला भटूरा मिलता। तो समझ जाई भैया ई जौन मिलता नु, अब छोले भटूरा बा तो समझ जाई कि जब तक ओमे सोडा डालाई ना, जब तक ओमे रिफाइन तेल डालाई ना, जौन की खइला के चलते लोग के पेट
खराब हो जाता। आ लोग उ एके गो चीज़ खात खात लोग के मन भरल बा। आ लिट्टी चना भी रउआ होटल में देखेम कि जहाँ बिकता तहाँ लोग समझ जाए कि लिट्टी चना खात खात ओहू लोग के मन भरल बा। उहो समझ जाए कि तेले रिफाइन से जुड़ल बा। आ जे पूड़ी सब्जी बेचता तो उहो समझ जाए कि मतलब पूड़ी देला तो उहो लोग तेले रिफाइन से जुड़ल बा। अभी के समय में लोग का बा कि लोग अपन सेहत बचावे के चाहता, सेहत के लोग अपन स्वस्थ रखे के चाहता, तो लोग चाहता कि हम थोड़ा सा रिफाइन तेल, ई मीठा सोडा, हाबी जाबी सब चीज़ से थोड़ा दूरी बना के रखी। तो हमनी के जौन घर में भैया जौन एकदम साधारण जो गेहूं के आटा के जौन एकदम चौकी बेलन पर तवा पर जो रोटी बनेला, अगर वो तरीका के रोटी बनी या फर्स्ट क्लास रहर के दाल बनी, जौन की रहर के दाल अपना घर में खाइल जाता दाल भात पर चाहे दाल रोटी के साथे, फर्स्ट क्लास आलू के भुजिया बनी चाहे परवल के बनाई चाहे जौन चीज़ रउरा पसंद बा रउआ ओकर भुजिया बनाओ तनी। तो रउआ इ एगो देसी चीज़ बनावत तनी या कहीं भी रउआ दुकान कर देतानी एकरा के, तो समझ जाए कि जैसे लोग ओकरा के देखी नु रोटी घर खान, दूसरा में दाल रहर के उहो घर खान, टमाटर मिर्चा प्याज उआज सब डाल के रउआ ओकरा के तड़का देले बानी, फर्स्ट क्लास रउआ भुजिया बनाओ तनी, थोड़ा सा एक एक कतरी रउआ प्याज काट के डाल देले बानी, तो समझ जाए कि जितना भी रिफाइन से जो नाश्ता तैयार होता, लिट्टी छोला हो गई, लिट्टी चना हो गई, ओकरा बाद में पूड़ी सब्जी हो गई, चाहे ये कचौरी तचौरी, मतलब जितना ही छोला भटूरा हाबी जाबी बा, मटर के साथे छोला भटूरा मिलेला, सब लोग के पेट खराब होला। तो एकरा से लोग भैया भागे के चाहता। लेकिन जब रउआ ई घर वाला चीज़ बेचतानी देसी चीज़, तो रउरा लग से कस्टमर कबो ना भागी। ऐसे ओकर पेट भी खराब होखे के संभावना 1% भी नइखे। आ बहुत रउआ ई सुरक्षित भोजन बेचे में लोग फर्स्ट क्लास एकरा के नाश्ता करी। कोनो महंगा भी नइखे। ऐसे भी रउआ कहीं दूगो लिट्टी खाएम चना खाएम तो 30 रुपया लागेला, चाहे रउआ छोला भटूरा खाई तो 30 रुपया लागी। तो कस्टमर जब रउआ के देखे नु कि उतना बढ़िया रउआ मने रहर के दाल खिलावतानी, दूगो रोटी खिलावतानी, और दूसरा में रउआ भुजिया खिलावतानी, थोड़ा सा प्याज उआज खिलावतानी, तो ई राउर धंधा भैया बहुत अच्छा चली। रउरा थोड़ा सा सोच के देखी। अगर रउरे कहीं जात होकेम तो देखत होकेम कि जैसे पूड़ी सब्जी बा चाहे छोला भटूरा बा, तो देख के सही माथा टनके लागेला कि बा उ तो साला पेटे खराब कर दी। लेकिन उहे देसी चीज़ कहीं मिल जाला तो कोनो तरीका के दिक्कत ना होला। ऐसे कि लोग इहे सब चीज़ रातों दिन लोग अपना घर में खाता। तो यही ला हम ई धंधा बतौनी है, रउरा करके देखी। रउआ चिंता मत करी कि बेचाई कि ना बेचाई। ऐसे कि ई धरती पर बेचे वाला लोग तो भैया जहर बेच देता है। आदत धरा के गुटखा बेचे वाला लोग गुटखा बना के बेच के प्रचार प्रसार करके लोग गुटखा बेच देता। और वह दाल रोटी नहीं बेच सकत। एकर तो कस्टमर आँख बंद करके आई। तो रउआ आसानी से ही धंधा करी। और रउआ समझ जाई कि हम बतौनी है कि 3-4 घंटा में 900 रुपया रउआ कमा लेम। तो रउआ अपना से रउआ गुना भाग करके देख ली कि अगर रउआ 1 किलो में 20 गो ग्राहक खा लेता तो 3 किलो आटा तो आसानी से बिक जाइए। 50-60 गो ग्राहक आइल कौन बड़ी बात बा। जब रउआ चीज़ बढ़िया देतानी तो लोग यही बे करी। तो एक दिन के 900 रुपया भइल तो 30 दिन में रउआ 9 तरीके 27,000 रुपया ऐसे ही सीधा सीधी हो जाता। हम रउआ के बतइबे कइनी है कि 1 किलो आटा में 40 गो रोटी होई, तो एकरा मतलब एगो कस्टमर के रउआ 2-2 गो रोटी खिलाएम आ दाल सब्जी खिलाएम तो समझ जाई कि 1 किलो आटा में 20 गो ग्राहक नाश्ता कर ली आसानी से। ओकरा में कोनो तरीका के दिक्कत नइखे। तो 1 किलो आटा में 20 गो ग्राहक खाई तो रउआ के 30 रुपया के हिसाब से 20 तिया 60, 600 रुपया रउआ समझ जाई कि बेचनी 1 किलो आटा तो रउआ लगे 600 रुपया भइल। तो 600 रुपया में 300 रुपया तराउर हम पूंजी जोड़बे कइनी है। तराउर फायदा कितना बचल 1 किलो आटा पर, तो 300 रुपया। तो 3 किलो आटा रउरा बेचनी तो समझ जाई कि 3 तिया 900 रुपया हो गई रउरा। उहो मात्र 3 से 4-5 घंटा के अंदर, माने 7 बजे से लेके 10 बजे तक इहे एकर टाइमिंग होला नाश्ता के। रउआ जानतानी। तो समझ जाई कि एक दिन में 3 किलो रउआ आटा बेचनी तो रउआ 3 तिया 900 रुपया तो रउआ कमा लेनी 4-5 घंटा में। इहे 900 रुपया से रउआ गुना करी 30 दिन में, यानी 1 महीना में, तो 9 तरीके 27,000 रुपया हो जाता। अब कहाँ बाहर भीतर जाके भटकला के जरूरी बा, चाहे कहीं जाके मजदूरी कैला के जरूरी बा। ओकरा बाद में रउआ 10-11 बजे ले ही धंधा कर लेतानी। तो शाम के टाइम में रउआ और यो कुछ छोटा मोटा रउआ धंधा अपना चौक चौराहा पर चाहे कहीं भी रउआ कर सकतानी। 10 बजे से आके घरे आराम करी 2 बजे 3 बजे तक। 3 बजे के बाद छोटा मोटा और कोनो रउआ धंधा कर सकतानी। तो वजह से भी रउआ प्रॉफिट कमा सकतानी। तो हमरा उम्मीद बा कि भैया रउआ बहुत बढ़िया तरीका से ई बिजनेस के समझ गइल बानी। हम जौन रउआ के समझौनी है रउआ ई बिजनेस भी करे वाला बानी। हम ये भगवान से कामना करतनी कि रउआ ई बिजनेस करम तो और बिजनेस बहुत ही अच्छा, बहुत ही अच्छा, बहुत ही अच्छा चली। हम यही के साथे विदा लेतानी। नमस्कार, प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय हो भोजपुरी समाज।